ये सोना असन दिखना चाहिए। हाँ। तब अच्छा पोंछ, बरता ला कैसे के मोला? अभी अब फर्श ला पोंछे लगत हे। बताइए, डौकी के चक्कर में। ढंग से मांज, चमकना चाहिए, बता दे हूँ। काला चलावं? जांगर ला? अच्छा से मांज, चमक, मोर शकल दिखना चाहिए वो कटोरी में। खुद मांजो। ये सोना असन दिखना चाहिए थाली। हाँ। का पूछता? ले, कान ले, ले, ले। ऐसे टाइप के मांजे हे। ये दे, ये हूँ दाग दाग हे, ये दे, वो कहाँ मंजा हे? चमकना चाहिए एकदम। ये मांजे नहीं आवत हे, तोर मांजे नहीं आवत हे, तोर कुछ करे नहीं आए तोला, बस लड़ाई करे बर आथे मोर संग। त कैसे? ढंग से मांज, ढंग से। कदे बर्तन ला। ओ, तोर हाथ कतका धुरिया हे? ले तो, लमा के दिखा। अरे दादा रे, ऑर्डर देवत हे ते मोला। हमर तो काबर मांज घलोक देथव ना वो। मांज देथव, घर में पोछा लगा देथव, झाड़ू कर देथव, अउ कदे मन ला पोछा, रूम मन ला, अउ ते थक गे हस। हाँ, आज काम करे के मन नहीं हे, लड़ाई करे के मन हे। लड़ाई होही। इसे का? तो बर्तन मन चमकत हे, इसे दिखत हे। चलो, वही झाड़ा में दे दूँ, बकले। नल चालू करो का, नल? त। बहुत बात करता है। ए, बाहिर के मनखे पूरा दिखना चाहिए कपाट में। झाड़ू पोछा करे के वो, मोर हरे, हरे। तो निकाल बेटा। सब ला अच्छा पोछ, बरता ला कैसे कहेस मोला? मनखे दिखना चाहिए कि क्या? तता हूँ, हाँ, कपाट में मनखे दिखना चाहिए, बाहिर के मनखे। देख, मोर शकल दिखत हे, देख। शकल हा? ए छइहां हे। अब्बड़। ये काम तोर हरे कि मोर हरे? तोर हरे। एकरे को नाने तोला। काम करवाबे कि के? ए तोरे हरे। ये सब ला पोछ, सब ला तोर, तोरो हरे, मोरो हरे। अभी फिलहाल। फिलहाल तोर हरे। अभी फिलहाल ते कर। अच्छा, नहीं करूँ क्या? घर ले निकाल दो। कोंटा, कोंटा मन ले जैसे पोछे करना हो, ये देख, ये देख, पूरे धुर्रा मन जमे, जमे हे। बने पोछ, बने सब ला पोछ चिक्कन के, अउ बाहिर गेट ला घलो। बाहिर गेट? हाँ। बाहिर के कपाट वो? ए, बाहिर के कपाट ला। ये सब काम तोर हरे, लेकिन मोला करे पड़त हे, अइसन खेल, ओकर बाद काला करना? अइसन करती। सब ला, ए मन घलो पोछ दे, खिड़की मन ला। कुछ नहीं करने वाला, ये कपाट बस पोछ देता हूँ, बस हो गए। ओके। चल, ठीक, पोछ। एती ला, एती ला, ए, एती ला, एती ला कमा, एती कमा। अभी अब फर्श ला पोछे लगत। का बताई, नहीं लगे संगवारी। एला कर, ओला कर, बस एला कर, ओला कर। दिन भर वीडियो बनात हस, वो बनात हस कि मोला इतना चिल्लावत हे घर में बैठे बैठे बस, अउ कहीं बूता नहीं है कि के। ऐसे कुछ कहना हरे नहीं तो? हाँ, हाँ। का बोलना चाहत हस? पोछा करबे, हाँ। बर्तन मांजबे। हाँ, पोछा कर, बर्तन मांजबे। पानी भरबे, काम में पानी, पानी काम। रात दिन तोर वीडियो बनाई के रोज रोज लड़ाई करत हस ते मोर। काम कर नहीं सकत हस, बस सुत के उठना है, चाय पीना है, बस आराम फरमा के हाँ। मोबाइल में धरना है। हाँ, अउ? एक तो कर, एक तो कर, आटा फरमा है, चाय ना, पानी ना। हाँ। तेकर मतलब सब बुता, सब बुता हम हाँ करत हबो देखला। हाँ। तो वो करे, करे, का कर, हेल्प कर। हेल्प कर। काम बुता नहीं है, काम ऐसे की बुता के? नहीं है। सही? त ते इसने घूमबे, भका भक दे दूँ, बता दे। बोलो, तैयार हो। देख, बाल वाल ला खुला करके, अभी नहा धो के एकदम रेडी होके, ये खातू के बारे में कुछ बोलना चाहत हस का ते? छेरी जड़ी। एक खातू ही है। वाह। हमनी ते बस साटा माने घर में। कुछ भी बोलत हस? कुछ भी नहीं बोल। अतेक सुंदर सुंदर खातू हे। खातू। बढ़िया। छेरी हागे हरे संगवारी हो। हाँ। छेरी जड़ी। हाँ। खातू ये कहा थे। अच्छा। अब्बड़ पेड़ पौधा हावे एकदम बगिया कुछ ही कर। जय जोहार संगवारी हो। अरे हो। अरे वो फूल उल, हमर मोर छोटे से गार्डन, मोर छोटे से गार्डन किसे लगत तोला? हमला पसंद नहीं आते। हाँ, देख, अतेक सुंदर दौना हे, ये दे, ये कतेक सुंदर दिखत, वाव, ये दे, ये का हरे? कोचई पत्ता। कोचई पत्ता, ठीक, ये समी पत्ता। समी पत्ता, ये है। ये लइका होथे ते मन हा सुनथे ला। लइका होथे ते मन सुनथे कुछ भी। हाँ, बात तो है, ठीक है। अउ अरे, फूल खिलने वाला है। ये हाँ, सुंदर। मिर्चा। बोनसाई। काला खेदथस तेहा वो? देख, सब चिरई मन ला मारत हे। कार खेदत हस ओमन ला? सेमी के नार मन ला खा रे। सेमी के नार मन ला मत खेद। आज बहुत सारा। मत कुछ कर कथों तो। आज लड़ाई होवत, लड़ाई। ढंग से रांध ना वो। आगी इतनी जलत हे बने। बंधी भाजी सब्जी बनात हे। आगी ह बुझा गे हे तोर गैस ह। अच्छा, जलत हे अंदर से। धुआं धुआं दिखत, ठीक। लकर लकर होवत हे काम बूता, दिन रात काम बूता, हाय काम, हाय काम, साले ला कामेच काम, अउ कुछ काम नहीं है। खाए के भी चैन नहीं रहा है, है नहीं? का करे संगवारी हो, रात दिन काम बूता, थोड़ा बहुत समय नहीं है संगवारी मन संग गोठिया बर तोर पास। चलो ठीक है भाई, ठीक है संगवारी, तो अभी खाना पीना बनात हे, व्यस्त हूँ कहा तो है, तो थोड़ा सब्जी बनात हे। बंधी भाजी और चना के दाल के सब्जी बनात हे संगवारी हो, हमारे यहाँ के गौटनीन जी हा। और जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, मोर नाम है डोमन, तो स्वागत है आप मन के डोमन सीजी वीडियो में संगवारी हो। आज के वीडियो कैसे लागिस आप मन ला कमेंट में बताना। छोटे से वीडियो बनाए रहे हो हलवा जलवा, तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट में बताना। बस छोटे से हंसी ठिठोली टाइप के, और ऐसे कुछ नहीं रहिसे, ठीक है। और लाइक सब्सक्राइब कर देना, लाइक सब्सक्राइब लाइक कमेंट। तो चलो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो ला अतके दूरिहा तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो फिर से एक नया ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय।